ومولانا محمد اللهم صل على سيدنا ومولانا محمد दुरूद पाक है और मेरा नहीं ख्याल है इसमें शर्माने वाली बात बनती है बच्चों हर बंदा मोहब्बत से अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद व अला सय्यिदिना अली व सय्यिदिना फातिमा व सय्यिदिना وسيدنا حسن وسيدنا حسين وعلى آله وصحبه وبارك وسلم